जदि बाहर से घर नहीं आईबा कि जदि बाहर से घर नहीं आईबा सोया चैत में बारा पछतैब सोया चैत में बारा पछतैब मोरा संगे जेना कटनी करैबा कि हमरा संगे जेना कटनी करैबा सोया चैत में बारा पछतैब एतिया चैत में बारा पछतैब सुनला सनहिया रिकॉर्डिंग स्टूडियो कड़सा पछतैब डीजे राजकुमार एतिया चैत में बारा पछतैब सोया चैत में बारा चढ़ते चैत देवरा पड़ल बाटे पीछे जब जानी काटे लागे हंसुआ के घींचे चढ़ते चैत देवरा पड़ल बाटे पीछे जब जानी काटे लागे हंसुआ के घींचे आता काल में नदी कट कटैबा जेता काल में नदी कट कटैबा सैया चैत में बारा पछतैब ए राजा चैत में बारा पछतैब हाथा कि ना सैया चैत में बारा सैया चैत में बारा डीजे राजकुमार पछतैब एतिया चैत में बारा पछतैब काम के बहाने एकर दोसर बाटे निशा पटनी करा के रोज मांगो ताटे हिस्सा काम के बहाने एकर दोसर बाटे निशा पटनी करा के रोज मांगो ताटे हिस्सा तहारा ला हिस्सा बुझाता खाई काजू दीपक नितेश के न जदी समझैबा ए दीपक सोनू के न जदी समझैबा सैया चैत में बारा पछतैब ए राजा चैत में बारा पछतैब जल्दी आवा गोयरा में घास हो गइल बा।